चेतन भैया जिंदाबाद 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 चेतन भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो चेतन भैया जैसा हो, हमारा नेता कैसा हो चेतन भैया जैसा हो। जीतेगा भाई जीतेगा चेतन भैया जीतेगा लालटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। डीजे विकास रीगा सीतामढ़ी म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। सुनी चाचा सुनावतानी बिहार विधानसभा के कहानी विधानसभा के कहानी। ए सुनी चाचा सुनावतानी बिहार विधानसभा के कहानी। बटन लालटेन पे दबई ह चेतन भैया के जीतई ह, बटन लालटेन पे दबई ह चेतन भैया के जीतई ह। कहीं बतिया हम तो से सही तेज रफ्तार तेज सभी सही आरजेडी के सरकार चुनी। हाँ तेज रफ्तार तेज सभी सही आरजेडी के सरकार चुनी। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। करी सपोर्ट बिहार के लाल के तेज तेजस्वी के बनाई सरकार के। पलटू नीतीश चाचा कहीं के ना भइले बनैखे दारू बा महंगाई कइले महंगाई कइले। करी सपोर्ट बिहार के लाल के तेज तेजस्वी के बनाई सरकार के। पलटू नीतीश चाचा कहीं के ना भइले बनैखे दारू बा महंगाई कइले। आई तेजस्वी भैया करी सबके भलैया, आई तेजस्वी भैया करी सबके भलैया। हम कहतनी बतिया सही तेज रफ्तार तेजस्वी सही आरजेडी के सरकार चुनी। हाँ तेज रफ्तार तेजस्वी सही आरजेडी के सरकार चुनी। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। बेला घाट के भैला विकास बा अब की बार चेतन भैये पर आस बा। शिवहर के पब्लिक के इनही पर आस बा चेतन भैया ह सब कर खास बा चेतन भैया ह सब कर खास बा। बेला घाट के भैला विकास बा अब की बार चेतन भैये पर आस बा। शिवहर के पब्लिक के इनही पर आस बा चेतन भैया ह सब कर खास बा। कहे परमजीत राज बात सुनी रउआ आज कहे प्रेमी कमलेश बात इहे बा विशेष। ललटेनिए पे बटन दबी तेज रफ्तार तेजस्वी सही आरजेडी के सरकार चुनी। हाँ तेज रफ्तार तेजस्वी सही आरजेडी के सरकार चुनी। सुन चाचा सुनावतानी बिहार विधानसभा के कहानी। बटन लालटेन पे दबई ह चेतन भैया के जीतई ह, बटन लालटेन पे दबई ह चेतन भैया के जीतई ह। कहीं बतिया हम तो से सही तेज रफ्तार तेजस्वी सही आरजेडी के सरकार चुनी।